सर्वमंगल मांगल्ये शिवे साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जयंती मंगला काली भद्रा काली कपालिनी, दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। विद्यावंत यशोवंत लक्ष्मीवंत धनंकरी, रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो देहि। पत्नी मनोरमा मनोवृत्ती शरणं तारिणी, दुर्ग संसार सागर सकलोदय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवाय नमः। पोऱ्या घडच गोरूरी काशी, ऊ तोडच यम घडेरी फाशी। भगवान से गुरुदेव बड़ा है, गाव वेद पुराण, सहज हरि की कृपा है, गुरु के घर भगवान। चराचरे वास करेवाळ आदिशक्ती माता, कुल स्वामिनी, जगत व्यापी जग कल्याणी, ये जगेन पोसेवाळ माता जगदंबा, तुळजा, मतलाल, हिंगळाज, कालिंका, महिषासुर मा भवानी, साती भवानीना वंदन करताणी गोरूरो कैवारी, जेरे नामेम आवडी शक्ती छ, आखा भारत देशेर गोर समाजेना भाव भक्तेरो मार्ग बतायेवाळो, समाजेना जागृत करेवाळो भगवान श्री श्री सद्गुरु सेवालाल बापूरे आशीर्वादेती आज भगवान सेवा भायारो वंश परंपरा गादी चलायेवाळो आपणे सेरे हायतेमा, सेरे रोमे रोमेमा, सेरे घटे घटेमा वास करेवाळो चैतन्य शक्ती धर्मगुरु रामराव बापूरे आशीर्वादेती आज मलकापुर ग्रामवासी उगादी जात्रा महोत्सवेरो आपणे जात्रा कार्यक्रमे सारू आपणे मतदार संघेरो एमएलए साहेब भूपत रेड्डी साहेब आजेरे कार्यक्रमेम घणो मोटो ओरो योगदान छ। हबा ते तर आंध्रा तेलुगुम केरे ते साहेब आज घणो मोटो निधी दिने छ, 10 कोटी लाख रुपया, वो तो एक मंडप सारू दिने, आजी हर वाते सारू दिने, गादी देवाळो छ। महाराज की। मसोद हमारे ये कार्यक्रम सारू हमारो महाराज श्री कृष्ण कृष्ण महाराज जी आजेर कार्यक्रमेम उपस्थित छ। मसोद हमारे आजेर कार्यक्रम सारू हमारे एमएलए साहेबेरे साथे माई जतराई काई सेवोर से प्रतिनिधि छ, तम से उपस्थित छो। मैं हिंदी में बात करो, भाई साहब महाराज जी के साथ में है। बसे हमारे से सेवा भाया भाई भक्तों लोग छ, आजेर मलकापुर हमारो चेयरमैन मुनीर जी नाईक साहेब, रामराव बापूरो भक्त, बदू नायक, डॉक्टर बिलोल जी, लोकिया नायक, तमाम हमार रावजी नायक, आते से रवि नायक, जतराई काई मलकापुर नगरी से नायक, कारभारी, डाये, साणे, से समाजेर से भाविक भक्त लोग, बसेल हमार दीक्षा बाबू, आज तमी दीक्षा घाल रे छो की रामराव बापूर वचन र की आज देशे माई भारत देश साधु संतेरो देश छ। ये देशे माई बड़े बड़े ऋषि मुनि साधु संत वेन चले गए, पण संतेर महिमा मोट रच, संतेर शक्ती अफाट रच, संतेर जे बोल रच आज अनमोल छ। हमार समाजेमा भगवान सेवालाल महाराज 386 वर्ष वेगे, आज ओर बोल अनमोल छ। सेवा भायार बोल खतरे रेत छ। सेवा भाया वचन बोलो, संतो गोरो वार, बड़े बड़े मायामा फसरे, करण लियो अवतार। मारो समाज वनवासी समाज छ, जंगलेमा, खोळामा, रणेमा रेवाळो समाज छ। ये समाजेना दीक्षा दे सारू सेवा भायारे पावले पावल मेलतानी रामराव बापू सारी देश भ्रमण करतानी समाजेन जागृत कीधो। मराठा समाजेम कत, एक शिवाजी नहीं होती थी, सबकी सुनता होती थी। गोर समाजे माई एक रामराव बापू जर न र, पण समाजेरो काई फरक कोनी र। रामराव महाराज की। सेवालाल महाराजेरो नाम देश परदेशेमा एक रामराव बापू जागृत किरो छ। हमार आपणे मधु नायक को कि रामराव बापू केतो तो तिन्ही देव एक पालेम रिय। जना रामराव बापू चलो गो, 12 मिना माई ये मलकापुरेवा 70 लाखेरो रामराव बापू देवळ भांदे। एवढा भाग्यवान छ, भाग्यवान तो छ, भाग्य से कोई बात मळेनी। भगवान कत, मांगे उसको मिलता नहीं, खोसा माल खाता नहीं, वगम की बाणी बोलता नहीं, सच को कोई छाड़ते नहीं, सत्येन कोई छाड़े नी। मलकापुरेवा सब धर्मेती चालरे छ, नेकीती चालरे छ, कारण आज ओनेरो सारी देशे माई जय जयकार वेरो छ। हम माई जान देखो, साक्षात रामराव बापू बेटो छ। जना हम मूर्ति बेसाड़रे ते, तमारो निजामाबाद जिल्लारो एमपी साहेब बापूर लटा हात लगारो, ये लटा बापूरो छ काई केलागो। रामराव महाराज की। लटा हात लगारो, ये लटा बापूरो छ काई केलागो। आम्ही केलागे मग बापूरो छ को। तो अतरा जागृत रामराव बापू बेटो छ। आज एक रामराव बापू देश देशे माई सारी भगवानेन आपेन जागृत किदो छ। आज हमारा ये जागे पर आज हमारे सनातन हिंदू धर्मेरो आज पहिलो जे छ उगादी, मग आपण उगादी जे कथा गुढी पाडवा, ही पहिलो हिंदू धर्मेरो पहिलो सण छ। अन रामराव बापू असं जे आवडा झाड लगाय छ, ई झाडेन पाणी देवा हमारे जतराई काही मलकापुर, हमारो गंगाराम नायक, शिवराम नायक, ते चले गे। पण आज वो भाग्यवान र, जे जुने लोक र रामराव बापूर भक्त, वो घणे भाग्यवान र। ओनेर भाग्येती, ओनेर बाल बच्चा ई वेळ चलारे छ, तो कवडा भाग्यवान छ। भाग्य से कोई बात है नी। तम हनु मत समझो कि भगवान छैता करन, साक्षात भगवान मंदिर में विराजमान कररे छ। आपण याडी बाप जलम दे मेले छ, आपण कते सारू जलम दे मेले छ, आपणे हातेती कोई गामेरो विकास वेई चाय, आपणे हातेती गोर गरीबेरो दुखे सुखे में सहभागी वेई चाय, ओर सारू याडी बाप आपणे जलम दे मेले छ। हमार काई काई लोक निशाती बर्बाद वेरे छ। रामराव बापूरो बाप परशुराम बापू अंगाडी केगो तो बीडी, तमाकू, चुटा, गांजा, शराब पियेर छेचा करन, दारू सिंधी पियेर छेचा करन। आज जे जे लोक रामराव बापूर कार्येम चाले हुये, जे काही दारू छोड दिली हुये, आज बडी बडी बिल्डिंग भांदली ते। अतरा आशीर्वाद छ तम सेवे। आता आजेरे जात्रा महोत्सव माई हमारे एमएलए साहब, महाराज साहब, ते साधु संत, आजेरे हमारे ये नगरी मातानी, आजेरो उगादीरो तम सेवे आवडा कार्यक्रम कीदे। हमारो डॉक्टर साहब, आवडा डॉक्टर साहब छ, वो आपण कपडा का घालो कि मार देख आंगेर सा मलकापुरे माई कमीत कमी 100 लोक तरी कपडा घालवी चाय। असो ओर उद्देश छ। ओरो साथो साथ हमारो लोक्या नायक कपडा कोनी घालो, पण उपास तो बोलो। पण उपास छ, कपडा घाली निकायचं, गव्हर्नमेंटेर मनक्या छू। वो तो हमारो एक आता बाबू सिंग नायक गौरा रामे वाळो, वही कपडा कोनी घालो। पण दीक्षाम छ, कोण काय के मेले छ, मन में चंगा तो काटोटी में गंगा। मनी नाही भाव, देवा मला पाव। देव बाजारचा भाजीपालो छेचा, देवेन भक्ती करलो, असे मार्गाती चालो। आज आवडा जात्रा महोत्सव माई देश परदेशेती आताणी जात्राम तम महाप्रसाद लेरे छो, ये महाप्रसाद लाभ लो। जात्रा उत्सवरो सालेर साल ये जात्राम तम सेवेन आणो। हम भी आया आणि रामराव बापूरो ये सारी तमाम निजामाबाद तमारा जिल्हा माई घणो मोटो रो आता सारी धन छ, ये धनेन तन के खाना पर मन के नहीं खाना। बापू केवेरो छ, तन के खाना पर मन के नहीं खाना। आपण खा, आई वाळो तमेन दावन बाटी चमचा बरोकी धापन करिय। हे हमार तांडे माई, हमार देशे युवा पीढ़ी वा, डॉक्टर, इंजीनियर, जे काही तमेन वात कच, नाईक साहेब, बदु नाईके सरीक, वो वातेन घलो, खराब वात छोड़ दो। अतराज मा आजेरे आपणे गुढी पाडवा निमित्तेती तमाम सारी आंध्र प्रदेश तेलंगाना से गोंड भाईना आज गुढी पाडवारो तमेन छेन मा शुभेच्छा दूचू आणि माता जगदंबा, सेवा भाया, रामराव बापू तमार कमाई माई बरकत दिय, तमेन धापण आईवाळो बाटी खलाय, अतरा आशीर्वाद देताणी मा रजा लूचू। जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव बापू महाराज की।